नमस्कार, जय जोहार, जय माता दी, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, 26 सितंबर से जो है नवरात्रि प्रारंभ हो चुके हे हमर छत्तीसगढ़ ही नहीं, पूरा देश में। और ये साल के जो नवरात्रि है, बड़ा धूमधाम से होने वाला है, काबर कि जो 2 साल के कोरोना काल रहिस हे, ओखर वजह से 2 साल फीका रहिस हे, लेकिन ए बार 2022 के नवरात्रि बड़ा उत्साह के साथ श्रद्धालु मन ह, भक्त मन ह मनाही। और मैं अभी खड़े हों छत्तीसगढ़ के दुर्ग शहर, और दुर्ग शहर के ये ग्रीन चौक में हों। यहाँ ग्रीन चौक में हम बात करें तो बहुत सुंदर जो है झांकी तैयार होए हे, और ये झांकी जो है कौन से थीम में है, का कुछ हवे, आप मन ला पूरा बताबो ये वीडियो में। सबले पहले तो अपन परिचय बताहू। मैं भैया वैष्णव आर्ट विक्रम मल्होत्रा इस झांकी का संचालन करते हुए आप सबको, छत्तीसगढ़ वासियों को सादर प्रणाम करता हूँ। भैया, झांकी के बारे में आप मन बताहू, कौन से थीम में है, का कुछ हमर चैनल के देखइया संगवारी है, और ये साल के जो है नवरात्रि में का देखे बर मिलने वाला है श्रद्धालु मन ला, भक्त मन ला? नवरात्रि में इस बार तो हम लोग सबसे पहले यही सोचे कि डायरेक्ट हम लोग क्यों ना सबको हरिद्वार के दर्शन कराया जाए। तो उसके लिए सबसे ज़्यादा जो आकर्षित है, हम लोग हरिद्वार का थीम डाले हैं, जिसमें शंकर भगवान नृत्य करते हुए आपको दिखेंगे और उसमें हरिद्वार का जो सीन रहता है, ऊपर से पानी गिरते हुए, और लक्ष्मण झूला एकदम मोस्ट अट्रैक्टिव इसमें डाला गया है आपके लिए। और यहाँ पे लव कुश राम भगवान के हाथों में और बजरंग बली के लिए भी थीम बनाई गई है। और आगे बच्चों के मनोरंजन के लिए इसमें भूत का भी थोड़ा सीन दिया गया है, जिसमें बच्चे थोड़े एकदम आनंदित उसका भोग करें। और हमारे जो भारतीय संस्कृति है, उसको लेते हुए हम लोग आपके सामने पेश किए हैं। जी, नाम का दे हो ये झांकी के? इसको हम लोग सत्यम शिवम सुंदरम बोले हैं। जी। हमारा सत्यम शिवम सुंदरम जो थीम है, उसके लिए हम लोग सब देवी देवताओं को लेते हुए, लक्ष्मण झूला को लेते हुए, उसके बाद फिर हम लोग अंत में भूत बंगला बनाए हैं उसमें। जी, तो उसमें शुरुआत मतलब यहाँ से हो, लव कुश और ये राम भगवान। राम भगवान लव कुश से यहाँ प्रारंभ है। राम भगवान के लिए हाथों में लव कुश दोनों एकदम आनंदित होते हुए मगन हो रहे हैं, उसके आपके एकदम आनंदित उसमें आके आप सब देख के इसका मनोबल हमारा बढ़ाइए और हमारा बहुत बहुत आपका धन्यवाद। आप आइए। यहाँ तो शुरुआत में राम भगवान, ओखर बाद का का अउ हे तेला बताओ। उसके बाद फिर बजरंग बली का दिया गया है, उसके बाद फिर जो कृष्ण भगवान को माता कौशल्या वो दिखाते हुए उनको झूला झुलाते वो है, उसके बाद फिर लक्ष्मण झूला है, फिर भूत बंगले में बहुत सारी भूत की थीम है जो बच्चे लोग आजकल बहुत ज़्यादा रोमांचित करते हैं। लक्ष्मण झूला जो हमारा है उसको लेके बहुत ज़्यादा हम लोग पॉजिटिव है, उसको आप जाके बिल्कुल आनंद लेंगे, आप लोग को बहुत ही ज़्यादा मनोरंजक लगेगा। कैसे टाइप के जो है यहाँ ये झांकी होना चाहिए करके आप मन के जो है कल्पना रही, परिकल्पना करे रहे हो? परिकल्पना यही किए थे कि हम लोग चाहते हैं कि हमारे भारतवासी है, जो छत्तीसगढ़वासी है, सबको लेके बहुत अच्छा हम अपने धार्मिक उद्देश्य को लेके उनको आगे बढ़ाना चाहते हैं, क्योंकि धीरे धीरे जो भारतीय संस्कृति जो लुप्त हो रही है, हम नहीं चाहते कि वो लुप्त हो, इसीलिए इस थीम के माध्यम से हम लोगों को अपना जागरूक करना चाह रहे हैं। ग्रीन चौक हर बार कुछ नया करथे, ये साल भी दमदार होवत हे। ग्रीन चौक के नाम से तो आप जितनी तारीफ़ करो उतनी कम है। जी, जी। इसीलिए इसको हमको वैष्णव आर्ट, हमारा जो थीम है, हमको इसका अवसर मिला है, तो हम लोग यहाँ पे करने के लिए एकदम आप लोग के लिए बेसब्री से इंतज़ार है कि जैसे जैसे श्रद्धालु आएंगे और हमको जो भी उसमें एडवांटेज मिलेगा, दिखेगा, हमारा मनोबल बढ़ेगा और हम अगले साल फिर आपके लिए बेस्ट ऑफ the best जो परफॉर्मेंस करेंगे, उसकी आशा करते हैं। दुर्गा माता की मूर्ति कहाँ से आवत है, के फीट के होही? दुर्गा माता की मूर्ति अपनी थनौद से आई है और माता जी को इस बार झूले के में विराजमान करते हुए बहुत शानदार उसमें वो किया गया है। इसके अंदर पूरा जंगल का लुक दिया है कि जैसे माता रानी जंगल में बैठ के एकदम आराम से आशीर्वाद देने के लिए आपको सबको झूले में प्रचलित है। जी, जैसे यहाँ झांकी देखे बर आत हे तो एखर कोई टिकट रही भैया, कत्तेक रही होही त? अभी तो निर्धारित हुआ नहीं, लेकिन हो सकता है कि अपन उसको नहीं करेंगे ऐसा। बाकी तो सहयोग राशि है, सहयोग राशि में जो हमारे जो थोड़े बहुत खर्च हैं वो सब उससे संचालित होते हैं। ऐसे ही है सर। लाइट और साउंड के साथ यदि आप मन ह देखहू रात में तो अउ मजा आही आप मन ला। अभी हमन ह तो दिन में शूटिंग करथन। भैया, हमर चैनल के देखइया संगवारी मन ला और दुर्गवासी मन ला का कुछ कहना चाहू आप मन? मैं अपने चैनल और अपने चैनल के लिए तो बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ, जिन्होंने हमें ये सौभाग्य दिया कि हम आपके सामने आके अपने आप को प्रेजेंट कर रहे हैं। और हमारे दुर्गवासियों के लिए, छत्तीसगढ़ वासियों के लिए बहुत बहुत शुभकामनाएं नवरात्रि के लिए। और आके आप बिल्कुल इसका आनंद लें, मनोरंजन करें और कोई इसमें हमारे लिए कमी रहे तो हमको बिल्कुल सुझाव करें। जी, ग्रीन चौक में के साल हो गए दुर्गा बैठावत? दुर्ग ग्रीन से 36वां वर्ष है। 36वां वर्ष। 36वां वर्ष है। ठीक है, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय जोहार। तो आप मन ला पूरा पता चल गिस होही संगवारी हो, आखिर जो ग्रीन चौक में झांकी तैयार होवत हे और जबरदस्त आप मन ला ये साल जो है देखे बर मिलही यहाँ ग्रीन चौक के झांकी। तो मैं आप मन ला दिखाए हव, भैया बताइन हे यहाँ झांकी के बारे में। तो हमर ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताओ। अच्छा लगिस होही त अधिक से अधिक शेयर करहू। अउ आवव माता के दर्शन करे बर अउ झांकी के आनंद लव। मैं दिलीप कुमार, कैमरामैन शंकर सेन के साथ, मोर मितान, दुर्ग, छत्तीसगढ़।